बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम प्यारे दोस्तों, आज शब बारात में 10 दरूद शरीफ ज़रूर पढ़ लें या सुन लें। आपकी ज़िंदगी में सुकून आएगा, परेशानियाँ ख़त्म होंगी। इनके पढ़ने से अल्लाह और अल्लाह का रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आपसे राज़ी हो जाएंगे। अल्लाह ताला आपकी झोलियाँ रिज़्क़ से भर देगा, आपकी हाजतों को पूरा फरमाएगा। अल्लाह का ख़ास फ़ज़ल व करम हासिल करने के लिए आप इन दरूद पाक को ज़रूर पढ़िएगा। नंबर 1, सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। नंबर 2, अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद। नंबर 3, जज़ल्लाहु अन्ना मुहम्मदन मा हुवा अहलुहु। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। नंबर 4, सल्लल्लाहु अला नबिय्यिल करीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि सलातन तलीक़ु बिजमालिहि व जलालिहि व कमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सहबिहि वसल्लिम। नंबर 5, सल्लल्लाहु अला हबीबिहि मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन नूरिज़्ज़ाति वस्सिर्रिस्सारी फी साइरिल अस्माइ वस्सिफ़ात। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिर रहमतिल मुहदाति व अला आलिहि व सहबिहि वसल्लिम फ़ी कुल्लि लम्हतिन व नफ्सिन अदद मा वसिअहु इल्मुल्लाह। नंबर 6, अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन शफ़ीइल उम्मह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि सलातन तलीक़ु बिजमालिहि व जलालिहि व कमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सहबिहि वसल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व हबीबिना व कुर्रति अयुनिना व क़दवतिना व शफ़ीइना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि व मन तबिअ हुदाहु इला यौमिद्दीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि अदद मा फ़ी इल्मिल्लाह सलातन दाइमतन बिदवामि मुल्किल्लाह। नंबर 7, सल्लल्लाहु अला मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मद सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवालि वल आफात
وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك أعلى الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في الحياة وبعد الممات إنك على كل شيء قدير. नंबर 8। اللهم صل على محمد صاحب التاج والمعراج والبراق والعلم دافع البلاء والوباء والقهط والمرض والألم اسمه مكتوب مرفوع مشفوع منقوش في اللوح والقلم سيد العرب والعجم جسمه مقدس معطر مطهر منور في البيت والحرم شمس الدهى بدر الدجى صدر العلا نور الهدى كهف الورى مصباح الظلم جميل الشيم شفيع الأمم صاحب الجود والكرم والله عاصمه وجبريل خادمه والبراك مركبه والمعراج سفره وسدرة المنتهى مقامه وقاب قوسين مطلوبه والمطلوب مقصوده والمقصود موجوده سيد المرسلين خاتم النبيين شفيع المذنبين أنيس الغريبين رحمة للعالمين راحة العاشقين مراد المشتاقين شمس العارفين سراج السالكين مصباح المقربين محب الفقراء والغرباء واليتامى والمساكين سيد الثقلين نبي الحرمين إمام القبلتين وسيلتنا في الدارين صاحب قاب قوسين محبوب رب المشرقين والمغربين جد الحسن والحسين مولانا ومولى الثقلين أبي القاسم محمد بن عبد الله نور من نور الله يا أيها المشتاقون بنور جماله صلوا عليه وآله وأصحابه وسلموا تسليما. नंबर 9। اللهم صل على نبينا محمد اللهم اجعل صلواتك وبركاتك ورحمتك على سيد المرسلين وإمام المتقين وخاتم النبيين سيدنا محمد عبدك ورسولك إمام الخير وقائد الخير ورسول الرحمة اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد النبي الأمي الحبيب العالي القدر العظيم الجاه وعلى آله وصحبه وسلم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله صلاة تليق بجماله وجلاله وكماله. नंबर 10। اللهم صل على محمد بعدد حسنه وجماله. اللهم صل على سيدنا محمد النبي وأزواجه أمهات المؤمنين وذريته وأهل بيته
कमा सल्लैत अला सय्यिदिना इब्राहीम इन्नक हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सल्लिम तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन लज़ी हुवा अबहा मिनल क़मरि ताम्मि व अक्रमि मिनस सहाबिल मुरसलति वल बहरिल ख़ितम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला हबीबिकल मुस्तफ़ा व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन अब्दिक व रसूलिक व सल्लि अलल मुअ्मिनीना वल मुअ्मिनाति वल मुस्लिमीना वल मुस्लिमात। नंबर 1 सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। नंबर 2 अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद। नंबर 3 जज़ल्लाहु अन्ना मुहम्मदन मा हुवा अहलुहु। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नक हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नक हमीदुम मजीद। नंबर 4 सल्लल्लाहु अलन नबिय्यिल करीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि सलातन तलीक़ु बिजमालिहि व जलालिहि व कमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। नंबर 5 सल्लल्लाहु अला हबीबिहि मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन नूरिज़्ज़ाति वस्सिर्रिस्सारी फी साइरिल अस्माइ वस्सिफ़ात। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिर रहमतिल मुहदाति व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम फ़ी कुल्लि लम्हतिन व नफ्सिन अदद मा वसिअहु इल्मुल्लाह। नंबर 6 अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन शफ़ीइल उम्मह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि सलातन तलीक़ु बिजमालिहि व जलालिहि व कमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व हबीबिना व कुर्रति अयुनिना व क़दवतिना व शफ़ीइना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि व मन तबिअ हुदाहु इला यौमिद्दीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि अदद मा फ़ी इल्मिल्लाह सलातन दाइमतन बिदवामि मुल्किल्लाह। नंबर 7
صلى الله على محمد. اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تنجينا بها من جميع الأهوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك أعلى الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في الحياة وبعد الممات إنك على كل شيء قدير. नंबर 8 اللهم صل على محمد صاحب التاج والمعراج والبراق والعلم دافع البلاء والوباء والقهط والمرض والألم اسمه مكتوب مرفوع مشفوع منقوش في اللوح والقلم سيد العرب والعجم جسمه مقدس معطر مطهر منور في البيت والحرم شمس الضحى بدر الدجى صدر العلا نور الهدى كهف الورى مصباح الظلم جميل الشيم شفيع الأمم صاحب الجود والكرم والله عاصمه وجبريل خادمه والبراك مركبه والمعراج سفره وسدرة المنتهى مقامه وقاب قوسين مطلوبه والمطلوب مقصوده والمقصود موجوده سيد المرسلين خاتم النبيين شفيع المذنبين أنيس الغريبين رحمة للعالمين راحة العاشقين مراد المشتاقين شمس العارفين سراج السالكين مصباح المقربين محب الفقراء والغرباء واليتامى والمساكين سيد الثقلين نبي الحرمين إمام القبلتين وسيلتنا في الدارين صاحب قاب قوسين محبوب رب المشرقين والمغربين جد الحسن والحسين مولانا ومولى الثقلين أبي القاسم محمد بن عبد الله نور من نور الله يا أيها المشتاقون بنور جماله صلوا عليه وآله وأصحابه وسلموا تسليما. नंबर 9 اللهم صل على نبينا محمد. اللهم اجعل صلواتك وبركاتك ورحمتك على سيد المرسلين وإمام المتقين وخاتم النبيين سيدنا محمد عبدك ورسولك إمام الخير وقائد الخير ورسول الرحمة. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد النبي الأمي الحبيب العال القدر العظيم الجاه وعلى آله وصحبه وسلم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد
वअला आलिहि सलातन तलीक़ु बिजमालिहि व जलालिहि व कमालिहि। नंबर 10, अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन बिअददि हुस्निहि व जमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि व अज़वाजिहि उम्महातिल मुमिनीन व ज़ुर्रिय्यतिहि व अहलि बैतिहि कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सल्लिम तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन लज़ी हुवा अबहा मिनल क़मरि ताम्मि व अक्रमि मिनस सहाबिल मुरसलति वल बहरिल ख़ितम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला हबीबिकल मुस्तफ़ा व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन अब्दिका व रसूलिक व सल्लि अलल मुअ्मिनीना वल मुअ्मिनाति वल मुस्लिमीना वल मुस्लिमात। प्यारे दोस्तों, आपने आज की रात इन तमाम दुरूद पाक को ज़रूर पढ़ना है। इंशाअल्लाहुल अज़ीज़ परेशानियाँ ख़त्म होंगी, अल्लाह पाक राज़ी होगा और इसके साथ साथ ज़िंदगी की बहारें लौट आएंगी। प्यारे दोस्तों, कमेंट सेक्शन में अल्लाह पाक के 99 नामों में से कोई एक नाम ज़रूर लिख दीजिएगा। हमें उम्मीद है कि हमारी आज की वीडियो आपको पसंद आई होगी। इस वीडियो को लाइक कीजिएगा, शेयर कीजिएगा और मज़ीद इस्लामिक वीडियोज़ के लिए आप हमारा चैनल सब्सक्राइब करके नोटिफिकेशन बेल को भी क्लिक कर लीजिएगा।